भोले जी और माता पार्वती जी के कमल चारों में गोर छुके गोर लागतानी हमार प्रणाम स्वीकार होखे। माई जगदम्बा भवानी के कमल चारों में गोर छुके गोर लागतानी हमार प्रणाम स्वीकार होखे। सब देवी देवता के कमल चारों में गोर छुके गोर लागतानी हमार प्रणाम स्वीकार होखे। हरिंदर भैया और नीलम दीदी के कमल चारों में गोर छुके गोर लागतानी हमार प्रणाम स्वीकार होखे। सब गुरु भाई बहिना के कमल चारों में गोर छुके गोर लागतानी हमार प्रणाम स्वीकार होखे। तो देखिए गुरु भाई बहिना, आप लोगन के हम बहुते सुंदर भोले जी के चर्चा कहानी के माध्यम से आप लोगन के सुनावे जातानी। तो ये चर्चा के ध्यान से सभी सुनो और पूरा सुनो। कथा पूरा सुने के चाहिए। आधा कथा सुनले से परमपिता परमेश्वर जी और माता पार्वती जी के अपमान होला। अगर पूरा कथा सुनब सभी तो कथा के रहस्य के बारे में भी पता चली और ज्ञान भी मिली। कथा के कबो आधा अधूरा नहीं सुने के चाहिए। तो देखिए गुरु भाई बहिना, ये कथा हमारा आप लोगन के अगर अच्छा लगी, बहुते सुंदर कथा बा, तो कमेंट में हर हर महादेव और माता पार्वती जी के नाम जरूर लिख देव सभी। और जे चैनल पर नया होई तो हमारे विधाता ज्ञान चैनल के सब्सक्राइब कर दे, ताकि सुंदर सुंदर जौन भी चर्चा हम भोले जी के आप लोगन के बीच में प्रस्तुत करे जा रहा बानी तौन आप लोगों के पास पहुंच सके आसानी से। तो देखिए गुरु भाई बहना, चर्चा तो बहुते सुंदर बा। देखी धन के घमंड कबो ना करे के चाहिए। आ देखी एगो ना उन कितना गरीब रहली और साक्षात माता पार्वती जी आके ऐसा आशीर्वाद देहनी कि वो धनवान हो गईली। और नहा ई मौनी अमावस्या जे नहाला ओके देखी कितना पुण्य के प्राप्ति होला। ते कथा में वही से संबंधित कथा बा। ते कथा के जरूर सभी सुनो। तो देखी गुरु भाई बहना, एक गांव में एगो ठकुराइन रहली। ठकुराइन एक गांव में एगो ठकुराइन रहली। वो बहुते गरीब रहली बेचारी। उनके बाल बच्चे ना रहला और जवानिए में वो विधवा हो गई रहली। पति के भी साथ छूटी गई रहल। तो बेचारी अकेले रहली। तो जनता बानी अपने जजमानी में जाके त्योहारे पर गोड़ उड़ रंगे, नहो काटे, जौन भी सीधा पिसान मिले बेचारी वही से अपन जीवन यापन करे। अब अकेले आदमी तो जीव भी जाला। तो ई गांव में बहुते सुंदर भोले जी के मंदिर रहल। तो गांव में के सब गुरु बहिना मंदिर में जाई, सभे शिव चर्चा करी और 3 सूत्र के पालन करी। पहला में नमन, दूसरा में चर्चा करी और तीसरा में दया मांगी सभे। तो जब सब गुरु बहिना के जात ठकुराइन देखली तो कहली कि हमहू अगर चलतानी, हमहू शिव चर्चा में जाके शिव चर्चा सुनब आ हमरो टाइम पास हो जाई। अब देखिए गुरु भाई बहना, करे पहले तो वो पूजा पाठ कैले ना रहली, लेकिन जब उनका मन कैलस देखली सबके जात तो शिव चर्चा में जाए लगली। और जब जाए लगली तो उनका वही मन लग गई। बड़े प्रेम भाव से शिव चर्चा के सुने और तबे से पूजा पाठ भी करे लगली। जब पूजा पाठ करे लगली, आते जाते उनके भजन कीर्तन भी आ गई। तो जब भी शिव चर्चा के नाम सुने कि शिव चर्चा होता तो मंदिर में ठकुराइन पहुँच जा और चर्चा के सुने और भजन भी करें। तब देखी यह माघ के नहाना आई तो सब गुरु बहिना अपने में बात करत रहली कि अब देखी माघ के मौनी अमावस्या के नहाना आइल बा
तो कितना लोग अयोध्या के, हरिद्वार के, बनारस के, काशी केहू इलाहाबाद सब केहू नहाए जाता। आ सुने लीजिए मौनी अमावस्या के स्नान करेला नदी में, ओकर सब कष्ट दूर हो जाला और माता जी के कृपा प्राप्त होला। तो इतना बात जब ठकुराइन सुनली तो कहली कि कहिया है नहान। तो सब गुरु बहिना कहली कि अब 2-4 दिन और रह गइल बा, चली आपो गुरु बहिना नहाए आई। तो बेचारी के आँख में से आंसू टपक गए। कहली देखी हमरे तो न औलाद बाना, न पतिए बाना, पैसा कौड़ी कुछ बटला नहीं खे, केकरे सहारे हम नहाए जाई। अरे जवन न हो काटेली रोंगेली गोड़ ओड़, जौन भी रुपया पैसा मिलेला ओसे खाली पेट पर्दा चल जाऊ है ढेर बा। तो नहाए गईले में तो किराया भाड़ा लगी। तो हे मन सच्चा तो कठौती में गंगा। मन के बाती बेचारी दबा देली। कहली गुरु बहिना कैसे हम नहाए जाए। अब देखी वही में सब केहू अमीर रहला, केहू गरीब रहला। तो जे गरीब रहल उ गुरु बहिना लोग कहली कि ये बहिना सुना, जौन है 2 पहिया के गाड़ी भोले जी देहले बानी, जौने में तेल न पानी कुछ ना लगे के बा। तो देखिए नदिया बहुते घाट बहुते रे, नदिया एक घाट बहुते रे। तो नदिया तो एक है। जब कहतनी कि मन सच्चा और कठौती में गंगा, तो चली ना हमन के पास में नदी बा, वही में नहाए आवल जाई। हर नदी पर सब नहाला। नदी में नहैले से सबकर मनोकामना पूर्ण होला। माता जी आशीर्वाद देनी और दान पुण्य करेला सब जाके घाटे पर। तो ठकुराइन बहुत प्रसन्न भैली और साथ मिल गए गुरु बहिना लोगन के। कहली ठीक है कहतानी। अरे जौन 2 पहिया के जौन गड़िया बा, तो ऐसे तो कहीं से चलल जाई। नज़दीके में जाए के बाद तो चली हमनों के नहाया आवल जा और पुण्य के कमा लिहल जा। तो गुरु बहिना लोग कहली कि देखी ये ठकुराइन रौरे अपन नह काटे वाला सामान ले ले आ रंगे वाला रंग रख ले बा। घाटे पर जब सुहागी लोग नहा के निकलेली तो सबकर पैर रंग देवा। जब पैर रंग देवा न हो काट देवा तो कुछ न कुछ जरूर सब देवे करी। तारा और उहो कार हो जाई और नहाए वाला भी काम हो जाई। कहली ठीक है कहत हैं गुरु भाई बहना। अब देखिए लोग का कैली, गाँव के 10-20 जनी मिल के आ गाँवे के पास में नदी रहल। मन में ठान लेली कि हे गंगा मैया हमरे पास बेवत नहीं खे, तो हम आपके दर्शन वहाँ ना कर पात हैं, लेकिन सच्चे मन से चलता नहीं यही नहा लेबा और मन सच्चा तो कठौती में गंगा। अब गोइली घाटे पर। अब ठकुराइन गुरु बहिना लोगन के साथे घाटे पर गईली आ प्रेम भाव से मन के शुद्ध करके नदी में नहैली। आ नहैली तो यह मन में दया भाव कैले रहली कि हे गंगा मैया ना जानी कौन हम खराब कर्म कैले रहनी कि जवानी में विधवा हो गईनी और पति के भी सुख ना पौनी आ न पुत्र के सुख पौनी। तब से जौन जीवन बा हमार जीवन धन्य बना दी। बहुते गरीबता बा हमरे एगो टूटही मड़ई बा उहो चुएला। तो सब कहेला कि आपके जे मौनी अमावस्या के दिने आपके नदी में स्नान करेला तेकर सारा दुख दूर कर देनी। तो हे माई हमरो दुख दूर करी। अब यह कोई के बेचारी आ गंगा मैया में डुबकी लगा लेली। आ लगा के जब निकलली तो सब गुरु बहिना के लगली नह काट के गोड़ रंगी। जब गोड़ रंगे लगली तो जनता बानी घाटे पर जब सब जाला तो दान पुण्य करेला आ वैसे तो गोड़ के रंगवाई नहीं। अब सबके जौन भी रहल सीधा पिसान जौन जे ले गई रहे रुपया पैसा सब ठकुराइन के लाइन लग गई घाटे पर। बेचारी हाली हाली लगली गोड़ रंगे सब कर।
अब जनता बानी घाटे पर कितना भीड़ हो जाला। अब ये दृश्य कैलाश पर्वत पर से भोले जी और माता पार्वती जी देखत रहनी। तब माता जी कहतानी पिताजी से कि हे स्वामी, आज पृथ्वी पर देखतानी जगह जगह बहुते भीड़ लगल बा, का बात है? हर नदिये में सब स्नान करता। भोले जी कहनी, ये देवी, आज मौनी अमावस्या है माघ के स्नान जे करला ओकर सब दुख संपत्ति सब कटी जाला, सब पाप धुल जाला नदी में। तो ऐसे आज सब स्नान करता। तब माता जी कहनी कि हमरो मन करता नहाए करती। तो भोले जी कहनी ठीक बा, मन करता तो जाई नहाए आई। कहली नहीं, अरे स्नान तो अकेले नहीं कहल जाला। जब पति पत्नी दोनों जनी रहनी तो दोनों जनी के एक साथ डुबकी लगावे के चाही, तब नहले के फल मिलला। अब भोले जी कहनी देखो ना, अरे आप चली जाई, हमारे ऊपर बहुते काम रहेला। कहनी नहीं, जब ले आप जाए नहीं तब ले हम नहाए नहीं जाई, अकेले नहीं नहाए जाए जाला। तब भोले जी के मन में विचार आई कि हमार पत्नी पहली बार ऐसा कहले बाड़ी, तब भाई कितना हो काम बात छोड़ के जो है के पड़ी। अब लगले मुस्कियाए, कहतानी कि देवी तब तैयारी बना ली और चली पृथ्वी पर हमनों के स्नान करावे के। और पति पत्नी दोनों जनी, भोले जी और माता पार्वती जी दोनों जनी मनुष्य के रूप धारण कर लेनी और पृथ्वी पर आनंद उठावे चली आईनी। जब माता जी घाटे पर आईनी तो बड़े प्रेम भाव से जौने घाट पर ठकुराइन गई रहली, वही नदी में भोले जी माता पार्वती जी भी स्नान कैली। डुबकी लगा के जब निकलनी, जब नहा वहा भैनी तो देखतानी घाटी पर बहुते भीड़ लगल बा। तो फिर माता पार्वती जी कहतानी कि ये स्वामी देखी ना बढ़िया औरतन के भीड़ लगल बा, का बाती है, तनी जाई हम देखी आई। भोले जी कहनी, अरे आप तो रास्ता भर अजुरते चलेनी। कहनी नहीं तनी देख तली का बाती है। अब माता जी भोले जी कहतानी हम यही ठड़ा बाणी, आप जाई देखी आई, नहीं मानत है तो भाई इच्छा के कम करे। अब माता पार्वती जी घाटे पर आईनी तो देखत है ठकुराइन खूब सुंदर गोड़ रंगताड़ी सब पर लाल लाल। तब माता जी के मन मोह गई और माता जी कहनी कि अब हमहू आयल बाणी नहाए तो हूँ ना हमहू गोड़ रंगा ली। अब गईनी गोड़ रंगावे तो देखतानी बहुते भीड़ लगल बा, लाइन लगल बा, सब मेहरारू लाइन से जाता रही। तब कहनी देखतानी भोले जी लगभ ऋषि आए। अब का कहनी एकदम जलपा के रूप धारण कर लेनी आ सबसे पहले आगे लाइन में लग गईनी। जब आगे गईनी तो सब मेहरारू कड़बड़ाए लगली, कहली कि देखो ना कब से हमन के ठाड़ होके अब औरत आनी आई बुढ़िया आगे भागल जाता रही। तो केहू में जनता बाणी, केहू कुछ कहला केहू कुछ कहला। कुछ गुरु बहना कहली, अरे पुरानिया बानी जाए दरम के निकल जाए दो। जेकरे अंदर प्रेम भाव रही तो ये समझबे करी, आ जेकरे अंदर प्रेम भाव नहीं रही तो नहाने तीरथ कहीं गई रही तो रुखरे बोली। अब बेचारी गईनी तो ठकुरा नुका गई, गोड़ रंग देली माता जी के खूब सुंदर के। ऊ का जानते कि माता पार्वती जी हमसे गोड़ रंगा होता नहीं। जब माता जी गोड़ रंगा भैनी आ देखो तानी जितना लोग रंगावा था कुछ न कुछ ठकुराइन के उपहार में देता, तो माई तो कुछ लेके गईले नहीं रहली। कहतानी कि हम तो कुछ ना ले आयल बाणी तो कि हम का दे। कहली कौनो बाती नहीं खे, अरे ऐसे हमहू से कबो हो जाला, कबो कबो नहीं हाथे में कुछ रहेला, कौनो बाती नहीं खे, चली रंगा तो गई। कहनी नहीं हम तो के कुछ दिहल चाहत हैं। तो बड़े नम्र भाव से ठकुराइन कहली कि रौरे का दिहल चाहतानी तवन दे दी। कहली कि हम आशीर्वाद देहल चाहतानी तो के।
तू कह न तो के का चाहे, का चीज़ के कमी बा। बेचारी हाथ जोड़ के लगली विनती करे कि ए माई रौरे तो वैसे बुजुर्ग बाणी, आ देहर चाहत है तो आशीर्वाद दे दी। हमरे कुछ नहीं खे, हम बस यही रंग से गोड़ रंगेली आ जौन भी रुपया पैसा मिलेला यही से हमार जीवन यापन होला। न हमरे पास पुत्र बाना न पति बाना, केहू के साया नहीं खे। एठो ई शरीर मिलल बा, यह शरीर बा, आ यही से अपन काम करी ले आ वैसे हमार जीवन यापन होला। आ एगो मड़ई के घर बा, उहो बारिश होला तो टप टप चुएला। हमरे पास कुछ नहीं खे, हम बहुते गरीब बानी। अगर दिहले चाहतानी तो हमके ऐसा आशीर्वाद दी कि हमके धन दौलत दे दी, घर उर बना दी कि हम वही में सुख चैन से रही। अब माता जी का कोयली इनके सर पे हाथ धो के आशीर्वाद देनी कि जा, जैसा तू आशीर्वाद मांगत है वैसा न होई, तो के गंगा मैया भोले जी माता पार्वती जी के कृपा जरूर हुई। और माता जी कोई के अंतर ध्यान हो गई नी। जब ठकुराई नहा धो के सबकर गोड़ रंगी भैली, तब जब वहाँ से घरे अली, आ जब घरे अली तो देखो ताड़ी कि झोपड़ी के जगह खूब सुंदर के महल हो गइल बा, आ सब अन्न धन सब भरल बा, सोना के झूला लगल बा, हर प्रकार के सुख हो गइल बा, कौनो चीज के कमी नहीं खे। अब तुरंत आश्चर्य में पड़ गईली कि हो न हो ना जानी बूढ़ रूप में लगता कि वो माता पार्वती जी रहनी है कि हमके ऐसा आशीर्वाद देनी है। अब जब सब कुछ हो गई तो देखी यही भजन के भाव, ठाकुराइन के सारा दुख दूर हो गई नदी में नहाइले से। लेकिन मन के साफ होके चाहिए, मन पवित्र कोई के नहाए गई रहली और सच्चे दिल से मंगली तो भोले जी माता पार्वती जी उनकर सारा दुख दूर कर देनी। नाउन जब गईली नहनवा वही जा उनके जिंदगी फुलाइल हो। नाउन जब गईली नहनवा वही जा उनके जिंदगी फुलाइल जी। नाउन गोड़ रंगली सबके पवली खूब पैसा, नाउन गोड़ रंगली सबके पवली खूब पैसा, पवली खूब पैसा हो पवली खूब पैसा। खुश भइले लोग उहो काम कैली ऐसा, खुश भइले लोग उहो काम कैली ऐसा, काम कैली ऐसा हो काम कैली ऐसा। नाउन जब गईली नहनवा वही जा उनके जिंदगी फुलाइल जी। नाउनी जब गईली नहनवा वही जा उनके जिंदगी फुलाइल जी। गोड़वा रंगत रहली माई आई गईली, माई आई गईली हो माई आई गईली। गोड़ रंगत रहली माई आई गईली, माई आई गईली हो माई आई गईली। दिहली आशीषिया मैया नाउन तार गईली, दिहली आशीषिया मैया नाउन तार गईली, नाउन तार गईली हो नाउन तार गईली। नाउन के भाग जगमगाइल मैया जी जब दिहली आशीषिया जी। नाउन के भाग जगमगाइल मैया जी जब दिहली आशीषिया जी। नाउनी जब गईली नहनवा वही जा उनके जिंदगी फुलाइल जी।
नाउन जब गईली नहनवा वहीं जा उनके जिंदगी फुलाइल जी। तो देखी गुरु भाई बहना कितना सुंदर भजन बा। अब नाउन बहुत खुश भैली कि सचमुच गंगा मैया में स्नान कैले से बहुत फल मिलेला, सबका गरीबता दूर हो जाला और सबका कष्ट पाप हर लेनी गंगा मैया। तो जानता है गंगा मैया भोले जी माता पार्वती जी में कौन तीनों जनी एक साथे रहे वाला हो जा। अजे वहाँ के शरण में जाला तो वहाँ के सब दुख दूर को देनी। अब बहुते खुश भैली, बहुते खुश भैली और सब कुछ माता जी दे देनी उनके। अब बड़े आनंद पूर्वक से अपने घर में रहे लगली। तो देखी गुरु भाई बहना जे नौका धन रहेला वो बहुत जल्दी उतरा जाला। तो धन बढ़े तो बढ़े लेकिन मन के कबो ना बढ़ावे के चाही। अब ठाकुराइन जब धन देखली तो पूजा पाठ सब भुला गईली, तीर्थ धाम सब भुला गईली और अपन जवन कर्म है वो कर्म के भी भुला गईली। जवन गोड़ रमत रहली तो पेट पर्दा चलत रहल उ सब कुछ छोड़ दिहली। कहली अब हमरे कौने चीज़ का कमी बा, हमके तो सब कुछ हो गईल बा, जबले जियब तबले बैठ के खाई, कुछ कहले के अब जरूरते नहीं है। तो देखिए अब उन गुरु भाई बहना उनके घमंड हो गए। अब फिर देखी बसंत पंचमी आई तो बसंत पंचमी के दिन भी सब नदी पर स्नान करेला, हर नदी पर भीड़ होली। और माता पार्वती जी फिर देखतानी भीड़ तो कहतानी फिर हमरो स्नान करे के मन करता। तब बोले जी कहनी ठीक बा मन करता तो चली बसंत पंचमियों नहाए आई। अब जब माता जी गईनी वही घाट पर नहाए तो सब गुरु बहिना ताल लली जे भर भोले जी के शिष्या रहल। तो जानते हैं जे भक्ति भाव में रहला ओकर हर जगह जाए के मन करला कि हर जगह से हम पुण्य कमा ली। कोशिश यह रहेला कि जीवन बात कुछ अपन जीवन के धन्य बना ली, परम पिता परमेश्वर के शरण में जाके सेवा भाव को आए। अब माता जी आईनी जब घाटे पर नहाईनी या नहा के अब ठकुराइन के खोजतानी कि फिर मिलती तो गोड़ रंगाली थी, बड़ा सुंदर गोड़ रंगले रहली। तो देखो ताड़ी कि ठकुराइन गोइले नहीं थी। तो जौन गुरु बहना लोग रहली तो माता जी पूछतानी कि काहे अब की असुनाई ठकुराइन आयल बड़ी का। तो जानता है सब गुरु बहना लगली कहे मिल के कि अरे यही घाट पर ठकुराइन आयल रहली नहाए और एक जनी बूढ़े के पता नहीं के आयल रहल गोड़ रंगली। ऐसा वो आशीर्वाद माता जी दिहनी कि उनके बहुते धन हो गई, बहुते मड़ई के जगह महल हो गई, कोठा अटारी हो गई, धन दौलत हो गई। उनके तो घमंड आ गई। अब तो न शिव चर्चा में जाताड़ी आ न नहान तीर्थ करताड़ी, न जवन कर्म है अपन गोड़ रंगे वाला सब छोड़ देले आई। मारे नौकर चाकर उनके घर में लग गए बा। आवत के कहनी है कि चली गुरु बहिना नहाए आवे के। आ जहिया पैसा नहीं रहे तहिया कहे कि कैसे जाई, हमरे पास रुपया पैसा नहीं है। आ जब भगवान धन दौलत दे दिए ना तो कहत अड़े कि अब हमके तीर्थ धाम कैले के जरूरते नहीं है। तो ऐसे अबे ना कैली है। माता जी कहनी ऐसा ही ठकुराइन बाड़ी तो कहाँ रहेली। तो गुरु बहना कहली कि चली हमरे साथे, गोड़ रंगाए बात है थोड़े दूर बा उनका घर, चली वहीं रंगा ले। माता जी के भी इच्छा रहल कि देखी इनका परीक्षा लेवे करती। और माता जी उनके घरे पहुँच गईनी, रास्ते में ठकुराइन के घर रहत। और जब माता जी गईनी तो बोलावत आनी कि ये ठकुराइन एक ठकुराइन, अरे हमके पहचाना ताड़ू। कहली नहीं हम तो नहीं पहचानत, पहचानले से इनकार कर देताड़ी। अब तो तनी हमार गोड़वा रंग दे तू, हम नहा के आवत आनी गोड़वा नहीं रंगले, रंग दे तू तो अच्छा कर तू।
अब देखी इतना उनके घमंड हो गई, न माई के बैठे के कहताड़ी, न पानी न पीढ़ा न कुछ और न कहताड़ी कि तू अइलू हमरे घरे बूढ़ा गोड़ रंगावे, तोरे इतना गोड़ रंगले के शौक बा तो तू हमारे गोड़ न रंगी द। हम कुल कार अब नाई करेनी, हमरे कौने चीज का कमी बा। अब माता जी बहुते क्रोधित भइनी भीतर, कहनी कि पहला इंसान धरती पर ऐसन भक्त बा कि सब कुछ देनी क्षण भर में भुला गई। अब देखी बहुते क्रोधित भइनी, लेकिन क्रोध तो मान के ना आवत रह, लेकिन बड़ा रिक्वेस्ट कैनी कि अरे आ गइल मानी दरवाजे पर त रंग द, काहे से सबकन आपन आपन कर्म होला। कितना हूँ धनवान पंडित हो जा, लेकिन शादी ब्याह पंडिते लोग करावेला। ठाकुर नाऊ धोबी तीनों जनी के काम जौन है तो अपने काम के इजात जनेब के केहू कबो ना छोड़ेला, लेकिन इतना घमंड। तो देखी गुरु भाई बहना, उ ठकुराइन के जौन देवरानी रहली बेचारी, उ शिव जी के भक्त रहली। उनके तो कुछ ज़्यादा नहीं रहली, एक ठो कोठरी रहल, 2 ठो लड़का लेके आ मियाँ बीबी कोठरी में रहत रहली। आ बड़ी भक्ति भाव से बड़े प्रेम से भगवान जी के जल चढ़ावें, पूजा पाठ करें और बेचारी अपन कर्म क के अपने बच्चन के जियावें। तो वही ठकुराइन के घरे अपने जेठान लगत रहली, उनके घरे बेचारी झाड़ू पोछा करत रहली। अब झाड़ू पोछा करत रहली तो जनता है जे शिव भक्त रहल ओकरे मन में हमेशा दया रहला, सबके प्रति दया रहला, चाहे चिड़ई हो या जानवर हो या इंसान हो। वो अपने जानत भर केहू के भूखा दुखा नहीं बर्दाश्त कर पावेला, सब अपने नहीं खाई लेकिन जरूर खियाई। और जब देवरान रहली उ झाड़ू पोछा करत रहली, जब इतना शब्द सुनली तो कहली ये माई, गली प्रणाम कैली, कहली ये माई हम एक ठो बात कह चाहत हई। कहली कह। आ तो हमहूँ ठकुराइन है, इनका देवरान हई। आ भाई के धन दौलत बा हमारे कुछ नहीं खे, लेकिन हे माई हमरे घरे चली रौरे, हम राउर गोड़ रंग। देखी कितना अच्छा भाव बा। बेचारी अपने घरे ले गई, जो सबसे साफ सुथरा बिस्तरा धोइले रहली बचा के, उ जल्दी से चौकी पर बिछा देली और माई के बैठा के, अब जनता है जे स्नान क के आवला ते तुरंत सब पाँव पखारला। तो अपन माई के समझ के बुजुर्ग रहबे कैनी, तो ऐसा प्रेम भाव से माई समझ के और वहाँ के चरण पखरली, आ धो के तौलिया से पोछ के और मीठा पानी भी ले ली, जौन घर में रहल बड़े प्रेम भाव से खियौली। आ खियौले के बाद खूब सुंदर के गोड़ रंगली आ प्रेम भाव से सेवा कैली। माई अति प्रसन्न हो गईनी, कहतानी कि हमसे कुछ मांगा जौन तोहरे न होखे तौन हम तोके दे दी। कहले अरे हमरे देखता बाणी, हमरे धन के लालसा नहीं बा, हमके तो खाली भोले जी माता पार्वती जी के दया चाही, कृपा चाही कि आप के दिहल ई सुहाग हमारा मरबा, 2 ठो लइके बाणे, यही लोन के जिंदगी सलामत रहे और कुछ ना चाही माई। माई कहनी नहीं, हम आयल मानी तो कुछ न कुछ तो जरूरे देवे। माई बड़े प्रेम भाव से इनकी आशीर्वाद देहनी, कहनी जा बेटी तुहार अमर सुहाग रही, तुहार सुरहो सिंगार बनल रही, और तुहरे बेटी बेटा भी हुई है तो नाम रोशन करी हैं, बहुत सुंदर सुशील और ज्ञानी हुई हैं लोग। अब इतना कोई के माई वहाँ से चल देनी। आज जब गईनी भोले जी किनारे इंतजार करत रहनी कि कहाँ गईनी देवी, और अभिले उहरल उडकले रह गईनी, अभिले अली नहीं। जब माई गईनी तो माई के जो चेहरा बहुत क्रोधित रह। भोले जी कहतानी कि ये देवी कहाँ इतना विलम्ब लगा देनी, आप तो जनते बानी कि हमरे ऊपर कितना काम रहला, पूरा संसार के देख रेख करे है। माता पार्वती जी कहनी कि देखी जौने ठकुराइन के हम इतना धन दौलत देनी, भिखारी खान रहली कुछ ना रहल,
उ ठाकुराइन के दरवाजे पर उनकर हम परीक्षा लेवे गईनी हई तो उ गोड़ रंगले से इनकार कर देली हई और ना कहत है कि हमारे गोड़ रंगी दो। इतना घमंड धन के कि पूजा पाठ भक्ति भाव सब छोड़ देली कि हमरे धन दौलत बा का कमी बा कि हम करी। तो देखी हम उनके शब्द सिखावे करती, हमरे हो मन में कुछ चल रहा बा। भोले जी कहनी का कहल चाहतानी, कहली कि देखी जौन उनका देवरान बाड़ी उ बहुत अच्छा बाड़ी बेचारी, और वो बेचारी के एक ठो कोठरी बा और वही में 2 ठो लइकन के लेके जीवन यापन करेली। और पति पत्नी लइके सब चारों जनी हमन के सच्चा भक्त बाना। सब अनजाने में गईले पर तो इतना सेवा भाव कैली हई, अबला के पानी तक पियौली हई और पाँव पखड़ली हई और सुंदर के गोड़ और रंग के विदाई कैली हई। और कहतड़ी कि माई बैठी, हमरे घर में जौन बा हम भोजन बनावतानी और खा के जाई। तो देखी कितना सुंदर बेचारी के भाव बा। तो यही से कहल जाला कि घर दुआर रहे चाहे न रहे, प्रेम भाव रहे के चाही। आ जेकरे घर में प्रेम भाव रहेला ओकरे घर में देवी देवता के वास होला। तब कहताड़े कि अब देखी मैया कहतानी कि देखी हम चाहतानी कि वो नाउन के जैसे टूटही झोपड़ी रहे फिर वैसे टूटही झोपड़ी हो जाए। और जौन इनके महल बा वो महल हम उनके देहल चाहते, उनके देवरान के। भोले जी कहनी जैसे कहब वैसे हुई। और पिताजी भी अपने पत्नी के बात मान गईनी और वैसे आशीर्वाद दे देनी। और नाउन फिर जैसे गरीब रहली वैसे हो गईली। तो घमंड ईर्ष्या अपनिए के नुकसान करेला, उनकर सारा धन विध्वंस हो गई। और वही उनका देवरानी धनवान हो गईली। आ धनवान भइले के बाद औरो भक्ति भाव करे लगली कि माई हमारे घर में लगत आऊ साक्षात माता जी आइलनी हैं आ हम कुछ सेवा भाव नहीं को पौनी। और जब उनके घर दुआर हो गए देवरानी के तो तुरंत लगली दान पुण्य करे, बहुत बढ़न यज्ञ कैली और यज्ञ में शिव चर्चा करौली भोले जी माता पार्वती जी के। और शिव चर्चा करा के पूरे गांव में प्रसाद बटली और सबके दान पुण्य कैली। तो देखी धन मिलेला तो धन के भक्ति भाव में लगावल बहुते जरूरी है। अब माता जी बहुते खुश भइनी कि धरती पर बहुते ऐसा लोग बा आ कितना प्रेम भाव से देवरान रहली कि उनका जीवन धन्य हो गई। माता पार्वती जी उनके दर्शन दे देनी। अब का कहली, जब देवरान रहली शिव चर्चा करौली। आ जब शिव चर्चा पर बैठली तो सच्चे दिल से दोनों प्राणी बैठ के ध्यान लगौले वालो कि हे माई अनजाने में आप अली आ चल गई, हम कुछ ना को पौनी, लेकिन आज हमन के पति पत्नी दोनों जने के आप दर्शन दे दी हे भोले जी, हे माता पार्वती जी, हमार जीवन धन्य हो जा। और जैसे आँख मुना ताड़ी तैसे भोले जी माता पार्वती जी आके उनके दर्शन देनी और धन्य हो गईली। उनका भक्ति भाव प्रेम से कैले रहली सब पूर्ण हो गई कि माता पिताजी के दर्शन मिल गए। आई बहुत कंचित लोगन के मिलेला, जेकरे अंदर प्रेम भाव रही वह भगवान के दर्शन कर सकेला। तो देखी गुरु भाई बहना कथा कितना सुंदर बा। जैसे उ ठाकुराइन के अंदर प्रेम भाव रहल वैसे हर गुरु बहना के अंदर प्रेम भाव होखे के चाहिए। और भोले जी माता पार्वती जी के दया तो सदैव उनके ऊपर कृपा बनले रही। हर हर महादेव, घर घर महादेव, भोलेनाथ की जय, सच्चे दरबार की जय, 56 कोट देवता की जय, हर हर महादेव।